ए, ए, अब तो पड़ गई होगी तेरे सेलक। देख कैसी छम छम करती फिर रही है। अब तो न्यारी होणे का चाव चढ़ रहा होगा ना तेरे। बुढ़िया, पाणी भर के लाई हूँ सरकारी नल पे ते। ए, पाणी भर के ल्याई है यू। सारे भर के लाई हूँ, सारे खाली पड़े थे। हाँ, सिखा दिया ना होगा अब तो अपणा खसम। ए खप्पर भरनी, मैं तो पाल पोस के तेरे धड़ में तार दिया। जब मैं के करूं? मेरी माँ ने भी तो मैं पाल पोस के भेजी हूँ, मैं के बिना दर्दों की हूँ। देख तो कैसे जुबान चल रही है इसकी तर तर। हे भगवान, अब कैसे पीछा छुड़ाऊं इसते? देखे, तड़की न्यारी हो जा, सिखा तो दिया तन्ने अपणा खसम। मैंने के न्यारा कराया? न्यारा होगा तेरे लक्षण देख के बुढ़िया। मेरे लक्षण देख के ना, तेरे सिखाए ते न्यारा हुआ है। मुझे के पता, मैं तो यहाँ थी भी ना। अच्छा, थी ना, इब देखूंगी तू कैसे उसे रोटी बना के देवेगी तड़की तड़क। रोटी? रोटी की बात कर रही है बुढ़िया, मैं तो उसे देसी घी के परांठे खुआऊंगी आलू भर के। तू बता, तू के खुआओगी अपने बुड्ढे को? और दिना तो अपने बुड्ढे को होक्की दे के न्यू कहवे थी, जा ढोरों को चरा ला, मैं जा रही हूँ सत्संग में। अरे राम, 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 राम। अरे ना करा तो न्यू बता, हमने ये बालक कैसे पाले थे, हैं? चलान लगी जुबान। के हम ना जणेंगे? एहसान करा है, गूंद खाया होगा जापे में पड़ के, 10-10 किलो घी खाया होगा बुढ़िया ने। हमें तो 5 किलो भी ना मिलता दिखे इस जमाने में। देखो तो, देखो तो सही, इसकी माँ रांड ने बस जुबान ही चलानी सिखाई है और ना सिखाया हिल्ला करना कुछ भी। तेरे धोरे आके सीखी हूँ बुढ़िया। ए जा अपना काम कर, मेरे सिर पे ना चढ़ी आवे। जा तू भी बैठ जा अपनी खटोली पे। बैठ जाऊंगी, बैठ जाऊंगी। हाँ, बोले ना घणी ए बुढ़िया, तेरे जोड़ूं दोनों हाथ, और तू चाहे राम की माला रट और चाहे श्याम की माला रट, मैं तो चली अपनी नणदां धोरे, घेर का पाणी भर के लाऊं, मुझे ना रहना तेरे भरोसे, मुझे तो काम करना है, सारा ऐसी पड़ा है, तू तो बात बनावे बैठी बैठी। अच्छा, हरे राम, हरे राम, हरे राम। अरे चल ना, पाणी को चलेंगे रज्जो। ए, मैं भी चाल रही हूँ, बाल्टी ले आऊं, तड़क रुक जा। अरे बहना, मेरी तो सास बहुत कलिहारी है। है, कैसी है? मैं तो न्यू कहूँ भगवान, या तो इसने ठा ले या मुझे ठा ले, मैं तो बहुत दुखी होगी यहाँ आके। अरे मेरी भी सास तो इसी सै। देखियो, जब मेरा ब्याह हुआ था, ऐसे मोटे मोटे हाथ पाँव थे, अब तो आधी भी ना रही, ऐसी कलिहारी धोरे आके। एक काम करें बोबो, तेरी सासू ने और मेरी सासू ने नौचंदी के मेले में बेच आवें। है, बिक जाओगी के? अरे बिकेगी क्यों ना, वहाँ कुम्हारों के गधे भी तो बिके। हाँ ए, मैं तो अपनी सासू ने 5 रुपए में दे आऊंगी उड़ै। सच्ची? सच्ची बहन। सच्ची कह रही है तू? कती साच बोल रही सूं। फिर तो चल, दोनों बेच के आवेंगे। चल। हाय, मैं तो कती फूली ना समाऊंगी, सारा करना धरना मेरा ही रहेगा। खूब घी खाऊंगी। अभी तो मुझे मेरी सुसरी लस्सी भी ना पीण देती, बरोले से मुंह वाली। पिंडियां के घी लगा लगा के कती चीकणी राखे और मेरा कतई गास सुखा दिया इसने। सच कह रही सै? सच्ची कह रही हूँ बहन, तेरे मेरे कर्म में एक सी है, वा भी ऐसी है नपुत्ती। बिल्कुल ऐसी ही है। बता, कलिहारी लगी तेरे भी जुम्मे और मेरे भी जुम्मे। ए बहुड़िया, पाणी लाइए एक गिलास। हाँ, हाँ, नपुत्ते, वाए प्यावेगी तुझे पाणी। रे, कहाँ गई? गई होगी कहीं हांडने, पर मुझे एक बात बता। के हो गया अब? आज वो लौंडा दिखे सींगां माटी धर रहा था। रे, कुछ बात भी हुई, बतावेगी भी? बात क्या होती? न्यू कह रहा न्यारा होऊंगा न्यारा। के? न्यू कह रहा था कि तन्ने मेरी बहू बहुत दुखी कर दी, मैं तो न्यारा होके ही रहूंगा आज। ओ थारा भला हो जा, तन्ने खोए रान मका ये धरती पे तो बालक सारे। हाँ, मैंने कैसे खो दिए? और के मन्ने खोए हैं? नपुत्ते, पाल पोस के तो बड़े कर दिए, और दिखे मुझे न्यू कह रहा, तन्ने खो दिए ये बालक। रे, तन्ने उस बहू का पलम लगा लगा के सारे गांव में बदनाम कर दी। और? अक इस बहू ने इस घर का नाश कर दिया। हम्बे, हम्बे, बहू तो कुछ कहती ना है, वा तो इतनी सूधी है, और दिखे मुझे कदी न्यू कह तेरी चोटी पाड़ लूंगी, कदी न्यू कह तेरे थप्पड़ मार दूंगी। अरे पागल, मका वो तो बालक है, नासमझ है, पर तू तो समझदार है, तुझे तो सारी बात समझानी चाहिए इन बालकों को। हाँ, हाँ, तो तू तो नू चाह रहा है कि मैं इन बालकों के पाँवों तले रहूं। नपुत्ते नास गए, तन्ने भी मेरी कदी होड़ ली जैसे वो छोरा लेवे अपनी बहू की होड़। अरे मैं के होड़ लूं बावली तेरी, न्यू बता। क्यों ना लेवे? तू 60 बरस की बुढ़िया। ओहो, मैं तेरे ब्याह के ना आई थी? अरे जब तू ब्याह के आई थी, मन्ने भतेरे लाड करे थे तेरे। हाँ, हाँ, लाड करे थे तन्ने नपूते, झूठ मत ना बोले। जुआनी में तो तू खेतों में तन्ने मेरे सारे हाड गला दिए। कहाँ खेतों में हाड काले करवाए तन्ने? अरे तन्ने तो सत्संग में जाके अपने हाड काले करवाए हैं। रहण दे, रहण दे, सत्संग में तो मैं 4 साल ते जाण लगी हूँ। अरे जब तन्ने तो मेरी बात मानी नी भाई, हार के मन्ने ही ढोलक पीटनी पड़गी, पर तू ना सुधरी। हाँ, कैसे? तेरी गैल जाण लग गया मैं भी, और के करता? हाँ चोखा, तन्ने कई तो साथ निभाया, और के बस की था तेरे? रे पर तू न्यू तो बता, बहू कहाँ गई? बहू जा रही होगी कुएं में पड़न, मुझे के पता। और छोरा? वो ऊपर रजाई लिए पड़ा है। दोनों बनड़ा बड़नी ने एक काम आ रही सै कि दोनों नहावे धोवे और रजाई लेके ऊपर सो जावे। रे बावली, इनका नहाने धोने का और खान पीन का टाइम चल रहा अब, मगर तू इनके बीच में काहे को बाधा बनी बैठी है? अच्छा, अब तो तुझे वक्त की पता चल गई। जब तो मुझे न्यू कहवे था कि तू सारे दिन एडियों को क्यों रगड़े, नपूते तन्ने कदी मुझे पाँव भी ढंग ते ना धोण दी। तन्ने भतेरे मैल खोरे घिसे बैरण। हाँ, मैल खोरे घिसे। आज तू सूधी गाय बन रही है। हाँ, हाँ, कह ले तू भी, दिखा, छोरा भी कह और बहू भी कह, तू भी कह ले, कह ले। अरे अपना अपना टाइम हो सबका, जिसकी जैसी उम्र ऐसे ही काम करे। हाँ। तू के घाट रही थी? अब तू न्यू बता मुझे कि उस लोंडे को कैसे मनावेगा? रे लोंडे को कैसे मनाऊं? के कह रहा था वो, न्यू बता। लोंडा न्यू कह रहा था, हाँ, कि मैं तो न्यारा होऊंगा। रे मरेगी के दम्मा होके? अरे दम्मा कर दिया तो भाई रोई ने मेरे, वो आ जा रही है दांता खोरी। बता कहाँ है छोरा? रे छोरा कहाँ है? सांप सूंघ गया के तुझे, बोलती क्यों ना? बता तो रही हूँ, बता रही हूँ, वो चढ़ रहा है ऊपर चुबारे पे। चुबारे पे के कर रहा है? You time चुबारे पे लोटने का, ये तो चक में जाने का। भाई खेत क्यार का टाइम हो रहा, भैंसों को पानी पिया के भी ना लाया अभी तो। जा तू ले जा उन भैंसों को पानी पिया ला। तो तू पिया लाती पानी, तू के घर में कर रही थी, यहाँ तेरा अचार पड़ेगा यहाँ? हाँ, मैं तो ले ही जाऊंगी। और के तू ब्याली बैठेगी यहाँ घर में? ना, मैं तो ब्याली ना आई, आ रही हूँ, पर तू बता, तू ही क्या काम करे? रे, मैं तो सत्संग में तो आ रहा हूँ अभी। हाँ, सत्संग में तो आ रहा, तो तू सत्संग में रह जाइए। मका चुपकी हो जा। और नारायण, पहले आज मुझे तू ही सुधारनी पड़ती दिखे। हाँ, तू तो मुझे ही सुधारेगा। हाँ, पहले तू ही सुधारनी पड़ेगी। कुणबा तो जब ही सुधरेगा। अच्छा, बात सुन ले मेरी, हाथ ही मत ना लगा दिए मेरे। हाथ वाथ के लगाऊं तेरे, पर पहले मेरी बात सुन ले बैठ के। तू भी सुन ले तो मेरी। सुना, के सुनावे? बहू धरती पे ते जावेगी ना रे रिया पे में, बहू धरती पे ते जावेगी ना रे रिया पे में। हे रे तू, हे रे तू, हे रे तू मतना चाले काटे बूढ़ी रांड बुढ़ापे में। अरे तू मतना चाले काटे बूढ़ी रांड बुढ़ापे में। बहू धरती पे ते जावेगी ना रे रिया पे में। हाँ। बहू धरती पे ते जावेगी ना रे रिया पे में। हे रे तू, हे रे तू, हे रे तू मतना चाले काटे बूढ़ी रांड बुढ़ापे में। अरे तू मतना चाले काटे बूढ़ी रांड बुढ़ापे में। बात सुन ले, रोज तो फिल्म जावे देखने को खसम गैल, और दोपहर लो सोवे। और बात सुन ले मेरी सारी। सारी रात फिल्म देखे, फिर दोपहर लो सोवे। अरे तू भी रातों सत्संग में रे, इसी मारे यूं रोवे। हाँ, सारी रात फिल्म देखे, फिर दोपहर लो सोवे। अरे तू भी रातों सत्संग में रहे, इसी मारे यूं रोवे। 20 किलो की सूंडेगी यूं बैठ के जापे में। हो 20 किलो की सूंडेगी यूं बैठ के जापे में। हे रे तू, हे रे तू, हे रे तू मतना चाले काटे बूढ़ी रांड बुढ़ापे में। अरे तू मतना चाले काटे बूढ़ी रांड बुढ़ापे में। कई कई सूट रोज बदले, चौथे दिन बाल कटावे। अरे इनके दिन ओढ़न पहरन के तू क्यों झगड़े ठावे? हो कई कई सूट रोज बदले, चौथे दिन बाल कटावे। अरे इनके दिन ओढ़न पहरन के तू क्यों झगड़े ठावे? म्हारे घर में लड्डू पावे रोज लिफाफे में। अच्छा? हो म्हारे घर में लड्डू पावे रोज लिफाफे में। हे रे तू, हे रे तू, अच्छा? हे रे तू मतना चाले काटे बूढ़ी रांड बुढ़ापे में। अरे तू मतना चाले काटे बूढ़ी रांड बुढ़ापे में। तू बहुत बहू की मेहर ले। आधी बात नहीं रहगी, तन बहू की मेहर घटाई। अरे धर्मराज के घर जाणा, तू फिर भी करे बुराई। आधी बात नहीं रहगी, तनै बहू की मेर घटाई। भाई धर्मराज घर जाणा है, तू फिर भी करे बुराई। कालज लाके छोड़ेगी यू एक दिन सापे में, ओ कालज लाके छोड़ेगी यू एक दिन सापे में। हे रे तू, हे रे तू, हे रे तू मतना चाळे काटे बूढ़ी रांड बुढ़ापे में। हे रे तू मतना चाळे काटे बूढ़ी रांड बुढ़ापे में।